पहली मंडली हरन त इसने होही जी हमर साथ जी। नहीं, बता तो। भाई के जान दे, साउंड वाला भैया घलो भी स्टैंड नहीं लगा रहिस, देख। ये अभी लगा। राम राम, जय जोहार संगवारी हो, मैं आप सबके देवेन पटेल। आप सब कैसे हो? उम्मीद है कि आप सब बहुत अच्छा हो। संगवारी हो, मैं अभी हवंव गाड़ी में, देख सकते हो। अभी हमन जात हन मानस यात्रा में राजनांदगांव तरफ। अभी रोड में हन, देखिए, अभी पहुँचे नहीं हन, सुबह के निकल गए हन 7 बजे के। सब झन सुते हैं। अब हमार मंडली के मुख्य गायक श्रीमान अशोक पाल जी अउ अमित मोटू सुते हैं। व्याख्याकार सोचत प्रसंग ला, ड्राइवर गाड़ी चलात हे, मैं वीडियो बनात हूँ। अभी हमन ह पहुँचे हैं भिलाई। हेलो। भिलाई पहुँच गए हैं संगवारी हो। हाँ जी। बहुत दिन बाद जात हूँ मानस यात्रा में। आज भागवत घलो रहिस, लेकिन भागवत ला छोड़ के मैं राजनांदगांव। दूसरा गायक ला भेजे वहाँ, मैं आज जात हूँ रामायण में। आज सूत के उठे हो, सीधा निकले हो जी, मोर लेट होवत हे, मैं कार्यक्रम में जाए। चली प्रोग्राम समझ में। हाँ। बारात की। संगवारी हो, हमन पहुँच गए नवा गांव, जो कि हवे राजनांदगांव पास। तो एमन अभी सुते हैं। रामायण वाला मन के ही दुख हे भाई, जेकर एक तो रामायण वाला, एक तो भजनिया मन के, जेकर मिले साफिल जठाव सुत वाला। तो संगवारी हो, हमर मन की जिंदगी इसने चलथे, कोनो कर भी सुत ल पड़ जाथे। अउ एती अभी तबला सेटिंग करत हे हमर तबला मास्टर राजेश्वर पटेल श्रीमान जी हा। संगवारी हो, पहुँच गए हमन हा जामगांव। कौन गाँव है जी? नवा गाँव, नवा गाँव, बजरंगपुर नवा गाँव। सेटिंग करत हे तबला ला। सागर मथ के देव दानव मन कामधेनु उपजाए। Oh no! ये हरे हमर आज के मंच संगवारी हो, पहला मंच जेमा अभी कलश यात्रा निकलही। तो ये दे गाँव वाला मन मस्त बाजा पेटी रख के अभी बजही। तेला हमन अभी है ना? कोनो नहीं जी, बोहैया भी। बोहैया नहीं आहे यार। कलश यात्रा में बोहैया नहीं आहे कोनो भी। त अभी चालू हे संगवारी हो, बस। आज के मंच बहुत भव्य है। देखो आप सब, मानस गान सम्मेलन, बजरंगपुर नवागांव, वार्ड नंबर 1 व 2। संगवारी हो, हमन मंच में हन। संगवारी हो, हमन आज अइसन मंच में बैठे हन, जे मंच में रामायण नहीं है। जे मंच में रामायण नहीं है, एको ठन, अउ एको ठन पब्लिक नहीं है। सिर्फ साउंड वाला भैया उमे हवन, अनाउंसर घलो अनाउंस करके कहाँ भाग गए। अरे, ओकर ठीक रही थी। अउ मंच में वो मोजा पहिना थे हमारे। लेकिन मोबाइल नहीं चलान दे, साउंड नहीं चलान दे करके इतनी आए। अब इतनी आए तो मोहल्ला पब्लिक नहीं दिखे। ये दे, मंच में मोजा पहिनत बंदा है। अतना खाली पीली है कि मंच में मोजा पहिनत है। देख सकथो आप सब, समझ सकथो हमर दुख दर्द पीड़ा ला, है नी? पहली मंडली हरन त इसने होही जी हमर साथ जी। नहीं बता तो। भाई के जान दे, साउंड वाला भैया घलो अभी स्टैंड नहीं लगा रहिस, देख, ये अभी लगा थे। अब हमर तबला ला खोल के बैठ गए। है नहीं? तो संगवारी हो, वीडियो में बने रहो, होगे चालू तब दिखाबो, अगर होगे तो। हमर बेंजो वाला हा, साथ के किथे कि नहीं जाओ, उप सरपंच बनने वाला है। हाँ, हमर बेंजो वाला ना उप सरपंच बनने वाला है, बन गए है, लेकिन अभी कुछ ये बचे है, का कथे जी वाला, औपचारिकता मात्र, औपचारिकता मात्र बचे है। ये गाना भी नहीं आया। लेकिन वो ऐसा उप सरपंच है कि जिन पंच में हर एक बात भी उप सरपंच बने। हरीश देखी ना वीडियो ला। देख। हरीश, देख ले भाई, तोर बारे में का का बात चलत हे। ओकर कारण कथों तेहा गेप मत करे कर। पूरा उप सरपंच ही हरस भाई हरीश, ते हा यार। नहीं। भाव ला समझ, शब्द में मत जा भाई हरीश। हरीश भाई, तोर गैर हाजिरी में का चलथे सोच जाए ठाकुरदेहा में। अतना कुछ बात चलत तोर बारे में दे। नहीं, बिल्कुल भाई, हम ते शब्द पर मत जा हरीश, ते भावना समझ, ते हमर मन के उप सरपंच ही हवस ते हा। ते का बोलत रहे जी? कोई पब्लिक तो बुलाओ यार, एक आध झन स्वागत करे बर बुला दो बस। कैसे साउंड वाले भैया? साउंड वाले भैया के रहत दे जिंदाबाद। ओए, अब देख, हमन छह एक सात झन हन साउंड वाला भैया करके ना। हाँ। साउंड वाला भैया चालू करियो, चालू कर देना है हमन ला। कर बैठ, जब हमर एक झन सदस्य आए नहीं, हम सात झन इतना। अउ रामायण वामायण कुछ नहीं रखे भाई, ये कर। कुछ रामायण नहीं रखेगा। बैठे से पहले भी देख। रामायण। आदरणीय सभापति। सभा खाली है, पति कहाँ है? चलो संगवारी हो, प्रोग्राम अगर चालू हो जाही ना, तब दिखाऊंगा आप सबको। हाँ। अनेक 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 देश ले अनेक अनेक भूतवा परेतवा रहय। हमर छत्तीसगढ़ ले घलो गे रहय मंगलू समारू। उत्तर प्रदेश ले, आंध्रा मन डहर ले आ रहय, कर्नाटक डहर ले लुंदरू फुंदरू। अनेक अनेक प्रकार के भूतवा परेतवा सकलाइस। काकरो मुंह कुकुर बरोबर, काकरो मुंह सियार बरोबर, काकरो मुंह ह सुअर बरोबर। अलकरहा अलकरहा मुंह के राक्षस, अलकरहा अलकरहा मुंह के भूतवा। मैं नहीं कहत हंव भाई, गोसाई जी किहिस, खर स्वान सुअर श्रृगाल मुख गन, बेस अगनित को गने। माने काकरो अनगिनत, कोनो सुरा जैसे मुंह वाला, कोनो कुकुर जैसे मुंह वाला, काकरो सियार जैसे मुंह वाला। अउ अतका झन आके सब नाचत हे, कूदत हे। अब बता भला, एक संघरा कोनो कुकुर, सियार अउ सुरा, ये तीनों झन एक हो, अभी हमन हवन मोहड़ में, मोहड़ में, जी हाँ, डोंगा में लेगथे बैठार के, अउ अभी हमन जाबो डोंगा में। समस्त पदाधिकारी और आप सब ये डोंगा है संगवारी, ये डोंगा में बैठार के ना मंच तक लेगथे। अउ ओमा ये निषाद राज के जो भूमिका निभाथे ये भैया मन ह, ये मन ह सब झन के रामायण वाला मन के चरण धो के एमा बैठारथे। अउ वहाँ तक लेगथे बैठार के डोंगा में। बहुत भव्य टाइप से होथे संगवारी हो, हमन ला तो एकदम आनंद आ गे रिहिस, मजा आ गे रिहिस हे। देखो मैं कतना खुश हों। ऐसे ही जोरदार करतल के साथ आप मंडली को विदाई दें। बहुत दूर से चल करके आपके पावन ग्राम मोहड़ में जिनका आगमन हुआ, हम सबको भगवान देवाधिदेव बजरंग बली मूवी चला देखत हे। माँ पार्वती के मिलन की प्रसंग का हम सबको आश्रय कराया है। इस हेतु कन्हारपुरी वाले इन युवा साथियों को बहुत बहुत सादर साधुवाद और साधुवाद के संग इस मंच से धन्यवाद ज्ञापित करते हुए सादर विदा। चटवार तो साग खोए के लगत हे। नहीं, वो एक खेत अच्छा, हाँ, हाँ, हाँ। नांगर वही लगा। आइए राज भैया। जय श्री राम। एक सुंदर भजन के साथ हमारे जय ठाकुर देव मानस परिवार ऊपरवाला अभनपुर, जिला रायपुर की अगुवाई, जोरदार तालियां बजाते हुए, करतल ध्वनि देते हुए मंचस्थ मंडली का आगमन संगीत की प्रस्तुति के साथ। आई नहीं अभी, ज्यादा समय बचा नहीं है। मेरी झोपड़ी के हालात भूल जाएंगे राम। संगवारी हो, आज के रामायण सिरा गे अउ अभी हमन घर जात हन। अभी हमन हवन राजनांदगांव दुर्ग के बीच में, अउ अभी हमन सब गाड़ी में बैठे हन, मैं पानी भर लेगे बर आहूँ, है नी, गला सुखा गे सब झन के। अउ आज के रामायण में ना, अउ आज के साउंड मन में गला टोटा पोटा सब सुखा गे। इतना बेकार साउंड रहिस संगवारी हो, दू जगह का एकदम बहुत बेहतरीन साउंड रहिस हे, अउ दू जगह का ना बहुत बेकार ही साउंड रहिस हे। इतना घटिया कि कुछ मत, एक ठन गाय के इच्छा नहीं करत रहिस हे। संगवारी हो, घर जात हन, ए दे हमर गाड़ी खड़े हे, मैं कर मन लात हँव पानी, सब झन फलट हे। सुखा गे हे, गला टोटा सुखा गे हे सबके। ए ले बाटल धर, वही बड़े वाला में पियो तुमन। चलो संगवारी हो, हमन घर जात हन त।